नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो भुइयां पिक्चर के एक अउ दिग्गज कलाकार हमर साथ जुड़ गए हे। गोठ बात करबो पिक्चर के बारे में। तो बताओ आप मन, पहली तो आप मन अपन परिचय दो, ओकर बाद पिक्चर के बारे में बातचीत करबो। मोर नाम पुष्पेंद्र सिंह है और मैं छत्तीसगढ़ी फिल्म के बहुत नानचुन से कलाकार हूँ, काबर कि छोटे छोटे रोल मोला मिल जाथे, जेला करत रहिथों। और सबले बड़े बात कि फिल्म गुइयां में मोला एक ऐसे कैरेक्टर मिले रहिस हे, जेमा बहुत गुस्सैल आदमी है। और ये फिल्म के हीरो हमर अमलेश नागेश जी एकदम नेचुरल एक्टर है, तो ओकर साथ काम करे में बहुत मजा आइस हे। ये फिल्म में बहुत आनी बानी कलाकार है और संगे संग एकर म्यूजिक नवलदास मानिकपुरी जी करे है और ओकर बेटा मनीष मानिकपुरी ये पिक्चर ला डायरेक्ट करे है, जेन बम्बई में रह के डायरेक्शन बहुत सारे करे है और बहुत अच्छा फिल्म है। एमा एक गाना है पिवरा पिवरा, आप मन जरूर सुनो ओला, बहुत गजब के गाना है। और संगे संग फिल्म जरूर देखो, काबर कि फिल्म एकदम नवापन लेके आए है और छत्तीसगढ़ी में अब आप मन ला बहुत अच्छा अच्छा फिल्म देखे बर मिलही। एकर सेती छत्तीसगढ़ी फिल्म ला पहली देखो, बाद में हिंदी। जी। पिक्चर के कुछ ऐसे मतलब चीज ला आप मन बताओ जो एक आम आदमी और एक छत्तीसगढ़ी से एकदम जुड़ाव है। एमा छत्तीसगढ़ के सबसे बड़े जुड़ाव के चीज है कि छत्तीसगढ़ में जेन नशा के काम होवत है अभी, एमा वो दिखाए गए है कि नशा कैसे लइका मन ला बर्बाद करथे और ओकर समाधान का है। तो आप मन देखू तो आप ला समाधान भी मिलही, काबर कि ये फिल्म में दिखाए गए है कि सब एकजुट होके ये नशा मुक्ति करत है। तो सिर्फ नशा मुक्ति नहीं है, फिल्म में बढ़िया गीत है, पारिवारिक ड्रामा है, रोमांस है, प्यार मया मोहब्बत सब है और फाइट घलोक है। तो आप ला देखे बर बड़ा मजा आही। गुइयां ला जरूर देखो। जय जोहार। आप मन के कुछ डायलॉग होही पिक्चर के, ये ओला पिक्चर कुछ के डायलॉग ला अभी रहन दे। बिल्कुल, बिल्कुल, बड़ा सुघर बात बताइस हे पिक्चर के ला लेके, और सस्पेंस हे तो आप मन जब थिएटर में आहू, हाँ। पिक्चर देखू, तभी मजा आही, काबर कि अभी सब कुछ ला बता दी तो बिल्कुल पिक्चर से जो अपन मन के मतलब जो कसक के का है पिक्चर में, ये जो रोचकतापन है वो खत्म हो जाही। एकर से अच्छा आप मन बिल्कुल आओ सिनेमा घर में, पिक्चर ला मया दुलार दो। और अमलेश नागेश के तो अपन साबित कर चुके हैं, ले शुरू होगे मया के कहानी पिक्चर से, तो ये भी पिक्चर में ओखर एकदम नवा अवतार हमन ला देखे बर मिलही। तो आओ संगवारी हो, पिक्चर ला मया दुलार दो। तो अभी बर अतनेच, मिलथों अउ नवा कलाकार के साथ। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।